पुलिया कहाँ साठी छहुरा तोहार। अरे कैसे हुई छठी माई रौरी पूजा नामा दह गइल घर परिवार। दह गइल घर परिवार। रोहतारी बरती मायराऊ रे सरानिया मायराऊ रे सरानिया सुना भइल गोदिया हमार। सुना भइल गोदिया हमार। तहनियो सा कृपा कर तू ए हो छठ मैया हो ए हो छठ मैया हो आई जइते है बबुआ हमार। मिल जइते है बबुआ हमार। कैसे होई ए छठ माई रौरी पूजा नामा दह गइल छापारा सिवान। कैसे होई ए छठ माई रौरी पूजा नामा दह गइल घर परिवार। दह गइल घर परिवार। मास्टर मनोज माए गइले कोसिलावे संजय गइले लावे हो मिल नाही कोसिया तोहार। मिल नाही कोसिया तोहार। बाहरवा के पहनिया में सब दह गइले हो सब दह गइले हो दह गइले गहुआ के कोहार। दह गइली अलियासपुर हमार।